नमस्कार प्रणाम दोस्तों। मैं आपकी किरण बहुत सुंदर से स्वर सुनाने जा रही हूँ। आप लोग खूब ढेर से प्यार दुलार दीजिएगा। अरे बीतल पाख अन्हारिया हो कि भइलया जोरिया हो कि भइलया जोरिया न हो मोरी भौजी धन्य बाटे बाबू कई भवनवा हो अंगनवा उठै सोहर हो अंगनवा उठै सोहर हो मोरी भौजी धन्य बाटे बाबू कई भवनवा हो अंगनवा उठै सोहर हो अंगनवा उठै सोहर हो बीतल पाख अन्हियारिया हो कि भइलया जोरिया हो कि भइलया जोरिया न हो मोरी भौजी धन्य बाटे दादा कई भवनवा हो अंगनवा उठै सोहर हो अंगनवा उठै सोहर हो दादा दादी पोतवा खेलावत खूब दुलरावत खूब दुलरावई हो मोरी भौजी गोदिया में जनमैल ललनवा हो अंगनवा उठै सोहर हो अंगनवा उठै सोहर हो नाना नानी नातिया खेला